बाप रे पता ना गर्मी भइल बनू। मम्मी जी कौन की खाना का बने? आहो अभी खाना अभी तो कैसे अभी बनी हो, पूजा पाठ होई ओकरा बादे ना कुछ बनी। मान के सब घर दुआर लीप लाप के तभी सब पूजा पाठ अभी सब। हम तो पहला बार आइल बनी तभी हमरा के का पता हमनी के हे बन जाला। मम्मी हमनी के पूजा ना में चढ़ेला, हमनी के इतना पढ़ले तो झुलवा खेले निकल जानी जा। हां त जन के चले पूजा पाठ ना बनी जाला सब कोई झुलवा खेले खातिर। सावन में विदाई कर दी झुलवा खेलम त आहो कनिया तो तू अपन नैहर खेला चाहे एजा खेला, हमनी के घर में सब चीज के बराबर ना रहला कि घर के पतो ये तना जाई खेले जना लू ऐसा सब तू बिंदास रह तब का काहे ना माने मन बटे माने साल पापा के परा बावेला तना लोग लेके जाई खेलावे खतरा दूसरा के घर खानी हम ना ही जना लू। हम चाहे ना कि जैसे हमार बेटी वैसे वैसे तू हूं बारू तो ई जाके कोनी में जाली झुलवा खेले। अब देखो जेकरा ना मन करला ना ले जा, जेकरा मन बा अपन खुशी से लेके जाला। जब अपन परिवार खुश बा त दूसरा से का करे के पावे। चली हिंदू के पर्व त्योहार ये ना हवे गाधा के हम तो जानत जब नया नया आई रही त हमर बुढ़ऊ ना लेके जात रहन त बुढ़ियो लगली खिसिया त हमर ससुर को हाथवन का लेके चल हम लेके चल दन जाके झुलवा बांध देलन आ जाके। हां मतलब बहुत अच्छा रही ना। त हमार ससुर त बुढ़ियो कहत रही का पतो के देख के कहत त बताओ लइके नु बिया ना खेली ओकरा याद आवत त ले जाके त फिर बुढ़ियो गली पीछे पीछे जाके खूब खेलन या झिलुआ। चली हम ओही घड़ी हम चाहे ना कि देखो सब अगर हमार ससुर ऐसा कर त हम का अपना पतो के ऐसे करे जाई हंसी खुशी से चल रही है। उनको ललन के पतो या जइबे करी हसन सब कोई अपन अब जानते हो। ए जी के मतलब कनिया झाड़ के जाली झुलवा खेले ना। हां बढ़िया से जाला बा। देखो ए घड़ी के पहले के जमाना में रहल खनु कि एक जगह सारा ठाट बाट जात रहल 20 गो 25 गो गुट जात, लेकिन अब हो गए लोग एक है कि अपन अपन त दूगो चार गो मिल के जाला त जगह जहां बुझाई जहां अपन बानी करे से टेंशन नहीं से देख के गई रही त पापा कहत रही कि मतलब इतना बढ़िया घर बना इतना अच्छा जगह पे घर बाटे कि किरने निकल के अपना मन के बगीचा घूमे। तो हमर कुछ नहीं याद आइल। हम आम अमरूद खाए के याद नहीं आइल कि हम कहनी कि झुलवा खेले झुलवा यानी नहर में ढेर झुलवा खेला ले बारी जानत नहीं मम्मी। सुबेरे उठत रही जा खाना बनत रहे नहा धो के पहिर ओढ़ के बढ़िया बढ़िया कपड़ा नया नया पचैया खातिर कौन पर में किना चाहे ना किना, लेकिन होली में पचैया में पक्का ना किनाला कपड़ा। हां मनियो के किनाला पहिर के निकल जात रही। गीत ई ललकार गावत रही ना कि मोल हम के लागत रहे कि दो तीन गो गांव में के आदमी आ जात रहे। ठीक है बताओ कि निमन निमन गीत गई है जाना लो अब कि शोर क देवे के बनू कि फलाना के पति पतो यार बे एकदम सावन के गीत गाई कि नहीं। आहो हमरा लूरे ना आवेला गावे जन लोई गावे त पीछे पीछे तनी मनी गा दिना काम धंधा से हमरा समास रहेला कि हम सीख ना यार में रही त काम धंधा गरीब घर के बेटी रही त जाइबे ना करी काम धंधा में माई लगैले रही। काम धंधा कोई अमीर घर के नहीं खेल सब कोई गरीबे घर के आइल बा, लेकिन हमनी के ई सब जानत ली जा। हां मन पर्व त्योहार के बारे में यहां ते ऐसे तो कोने के जाबे सब चीज के तैयारी हो जाता पूजा पाठ तब बनी त तैयारी हो जा झिलवा खेले जाए खतरा। ए सोचल ना जाला हम से कोनो बात नहीं धरा को के पूछा नहीं ना सोचनी कि सास है सास ना समझे तार माई है। पहिले पाहिला हम गइनी गावनावा से सैया दिहले रेडियो बजावना हाय रे संवारी रेडियो के गाना सुनही ना पवानी से मारे लगले जूतावा के मारिया हाय रे संवारी मारिया नौरिया जब घर से निकले से हानि दिहनी बजर के मारिया हाय रे सावरी एक घड़ी भइले दू सर घड़ी भइतले से बाजे लगले बजर के मारिया हाय रे सावरी खोला खोला धनिया हो बजर के से ले
पानी तली झीले बिया हाय रे सामा। रुका रुका कौन बात उठा दे नीचे ही बैठ जाके तने का गोरा बात टूटल बा। अब ना बैठी जा कौन बात तने ठीक से सिखावा एक कनिया हमहु ना गाय ना छोटा के सिखला हो त खेलवरिया सिखावे ले ना। आगला गो भैया जी बड़ा बढ़िया लागता। मार मुर के जब जिलेबी घरे लेके आवेला लइका ना अच्छा। त लइका किसी कहले आगला गो बाजार पारो तहली जिलेबिया से नई की भूलाइल जूता के मारिया हाय रे सावरी। चल ना झुलवा खेले जइबो ना हो चलम जी। अजी मम्मी जी सिखाओ तनी से कि रउआ मानो तनी के आदमी रही हन त रउआ कढ़ाई बा हम पीछे से गाई। ओ कनिया होई गीतवा कैसे गावल जाला? एगो हमारे सिखल रही नहीं हरे में भुला जानी एगो त कहियो गाई हाय खूब हम निकल लकार के गावत रही जा भैया पढ़े जाले सुकावा सोमार के दिन बुधवार के ना भैया पढ़ जाए में तेज मास्टर कोई दियाले भेज मार भैया पढ़ाने में तेज मास्टर कोई दियाले भेज भैया भाग जाल देश दुनिया छोड़ के सबसे नाता तोड़ के। अब लइका रही तो लइके वाला ने गीत हां ना वो ऐसे गावत है। गीत सिखले बड़ू एक कनिया। हरी हरी दातु वन छटकले नाथुनी टूटले हरी की हरी हरी दातु वन छटकले नाथुनी टूटले हरी। देखा बुला तने का पहले हम हरी हरी दातु वन तुरे गइनी बाबा बगिया हरी की हरी हरी दातुआ ना तुरे गइनी बाबा बगिया हो करे के जाके वहां गावल दे बनिए से तैयारी बना देते ना का बना खीर पूरी बना दी। पूजवा चढ़ गई ना अभी कहाँ चढ़ल बाबे हो अभी तो बैठल बानी कहनी कि अब चढ़ावा तनी सब चीज के हो गइल बा तैयारी तनी मनी तैयारी हो गई बना। हां तैयारी हो गइल बा आज चढ़ा ले तो ये जाइम ना। हां काहे ले ले चलिए ठीक ना ले चलम। हां तो बगीचा में खिसिया ना नु काहे के बड़ी खाचा रहा हूं तो चाचा नहीं थी तो चाचा कहता नहीं इनका दूल्हा ना बड़ी देवर लागेला बहुत खिसिया हवन बहुत गर्मी आला ने कनिया। तैयारी करते नहीं मम्मी जी जाता नहीं पूजा जे चढ़ा देबे जनी पूजा चढ़ल नहीं खे ठीक है बता मुझे पूरी पूरी खीर पूरी बना दिए हां का कइले आके मुंह जुठिया लिए तीज के दिन हां आ कनिया नु के निमन मन गीत याद कर लिया चलो आज गावल दे खुल के आ ए करे नि हम कनिया नि हमर पतो ये गावले हां तो ठीक है बेटा तब तो बनी हो जे कनी के होटल में कनी संग साथे ना कइले ना तो झगड़ा झंझट कर लेबेली से जाना लू। अब देखियो कनी और जाय करे तो भी कनी के जे फगुआ बजाई न ओकर पतो ये डाई नहीं हो ओकर से बचिए के रही है जाना लू। दीदी झुलुआ अपन एक साइड बांधल लियो कनी कह दे अपन होने बनी बिना मतलब के मुंह जो हतिया लड़ाई ज्यादा झगड़ा झंझट नहीं के करे के अब चल के अपन एक साइड बांधल ले झुलुआ पे दिन में ना गोटे थियो हाली सुखेला ना बरसतिया में बताओ ई रख रहला त कामे ना आवत के हो मच्छी सवा कहां रख देले बनी जी मम्मी जी ले कर दिया रे बस। अरे बाप रे कहो मच्छी सवा दी कि धरा लेट ना हो जाई जी अभी ले चूल्हा ना जरल हैं बताओ माची से पधई रहल ह केनु रखा गय रहला दिया बारे के गय रहला कोने के हम पूजा चढ़ा के कबे हम ओने हम एथु कर देनी तू एन भी खोने बनाए में तबाह बड़ू बताओ। नहीं तो मान ले कि आदमी निहाए धो के ना बनाई ओसई चूल्हा चौकी ना छुदी तो ओ गरे ने दीदी के पतो हमार तैयार बड़ी सन जाए खातिर झुलवा झूले कोनी की बना ले दी तो के कहां जतो से का लेने देना बटुए हमरा तो ले जाए के चाहे तो न बनी हो कि माला बन जाई खा लियल जे तो चल तू चल घर में का करू बैठ के ई का कहतनी मम्मी जी हां त कहे ना मतलब सास झुली पतो ना झुली चल
सही मम्मी जी झुलुआ झूले लेके चलो। हाँ तो झूल वही खातिर कहता नहीं कि बुढ़बा कहीं की बनाओ खाना जल्दी। हम तो कबो सोचा नहीं ना रानी की ससुरा में आके हम झुलुआ झूले लागम। अरे हम ऐसा सास रही त कुछ मुश्किल नहीं के ना मुमकिन कहला ना कि सब एथिए बटुए। देखा कनिया हम देखो पहले ठीक बा जौन बोलनी तन बोलनी जानलू ना बुझाई, लेकिन अब सोची ना कि हमार बेटी जैसन बाड़ू जानलू। की जाता टे झुलुआ खेले कनिया बहुरी जाता जा। हाँ दीदी के कनियावा जाती है तैयार होके बैठल बैठ जाके कनियावा जा बुला लिया। अब कनिया कि तू बना ले ले बड़ू खाना। मम्मी जी यही लगले सब जाने से भेंट हो जाए। आखिर राउर जैसे चाची लोग गोते नहीं दिया दिन बढ़िया सही हम मने कनिया गोते नहीं दिया दिन हो कब जा है ना मान लो कि नहीं खुद देख ले ना देख लियो करे कि चल ई देरी का कोइले बनी चला ना जाई। सुना ना जाता नहीं हम देखो साला ये नहीं खे नहीं तो सलाई कर काम बट अभी पहले छोड़ दो। सुना छोड़ दो प्रसादी खा ले बनी जनो आइल जी त खाना बनावल जी देखल जी त सब तू ये कुछ घर के पी ली हल ठीक ना हमर ओदिया तोड़ के लिया कोनी बगीचा में जहां से ले आवत रही फूल फूल आ देख लियो रहन बुद्धि सीख लियो मार भर माथे लुगाई हो जानू मैं बोलला से देखो आ गई सब रेडिये बटुए कनी झुलवा लागल बटुए बुझी झुलवा 3 गो लागल बा। हां आ सुना 3 गो झुलवा लागल बटुए उतारा से बढ़ ही हां मालूम बटुए भलुक 3 बरिस ओकर हो गए अइला तारा हो गई लेकिन वो असो आइल जी लेकिन तारा से बढ़ ही जानलू। बताई कहिए से हमरा के घर में घुसा के रखले रहनिया देखी त यही साले कनिया आइलिया झुलवा खेले लागल आदमिया। तो देखो भाग से मिलेला वो दीदी बहुत अच्छा हई कनिया के कबो उरे बना बोलेली ना हम सुनले बानी। यही से ना सीख सीख के अब रउआ बदल गई नी ना त रउआ बदले वाला रहनिया आप बुझात रह कि रउआ कबो जिंदगी में ना बदल। अच्छा जाए द असहु बदलनी नु माई हमर कह कि बड़ तोर बुढ़िया बदमाश है नु बुरा मत मानो बड़ बदमाश मतलब चल चल बुचिया चल सुना कनी घूम तान दी ना पहरिया निकले का घूम टांग लिया आ भर माथे लुगा लेके जल्लू आ सामने रही आ गोड़ लागली ह बड़ बड़ हई। अच्छा आता ना टेंशन मत ली हेतना सिखाएगा पड़िया हम रउआ के कुछ सिखावे नहीं ठीक बा सुना ना असही असही ध द अब आई त बनी जानलू उतार देता नहीं खाली चीज ना चूल्हा पे थी करे के बूढ़ा वही तक सतु कने के गीत याद कली मान ले कि रो बूढ़ पुरानिया पानी त ढेरे न रहो गीत चल सन तोने के को समझाना तो चली गइबे त हम खुदे गाबे लगम चल। हेलो हेलो कौन ही न हाँ जा तनी झुलवा खेले माई फोन मत करिए। हमारे मम्मी जी बगीचा में ले जाता नहीं डोरी पर ना बगीचा बाटे ठीक बा। हाँ तैयार हो गए फोन मत करिए मोबाइल घर ही छोड़ के जाता नहीं रह गेल बा ए जी गावे मम्मी जी अब जो हुआ मम्मी जी हां ओकर पैसा दियाइल बाकी ना। चलो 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 एक कनी चलो कहां रे कनी प्रसादी बना के रख ले बनी या खीर पूरी बना के रख ले बनी खा ले निकाल के ना। कहां बा कहां झुलवा खेले जाते हैं झुलवा खेला के लिया होता नहीं कनिया के। झुलवा खेले हां तो दिमाग खराब हो गेल बा का। पागल पागल इसका रे अरे दिमाग तोर गरम हो गेल बेटा काहे के लिया जाते बहरिया करे अरे पागल तो बताओ साल भर के परब तो कोने ना जेन खेले साल भर के परब बहरिया कुल जानता नहीं कि लुचाला पंगा कुल घुमेला सन हैं। हां यहाँ पर मतलब लुच्चा फांगा सब अपने सब गांव भर भौजाई के अगर त झुलवा खेलाते त ठीक लागत रहे नु तेरे मौगी के लुच्चा फांगा छू देता सन ओए कौन ची कौन के मौगी बिल तरह के छुपाई दिन भर लगा रहता लगा उनका बखोरन का पतो के दमाग बुझाई के फेंक दे ऊपर पताली जाई दीजिए खेल के आई ना जाई भगो जो हाल बाटे हमरा को विश्वास नहीं लेके ना है। जी अजीब खेल के मैं बुझ के जाम लगोले रहला सब बगीचा में कुल देखला सन हर के हमरा के गांव में नहीं के देखले सब कोई तो जयमाल पे देखिए ले भगो जब हाल बाटे डेरा त सकवा से मजाक करत रहलखनु चिउटी काट के भाग जात रहलख पट्टे पानी फेंक दी हां ना जी हां ए सना त हम मंटुआ के मेरा तक के लंगटिया के पानी फेंकले रहे ओइ के मारे मैं कह दे तू हां कहि ना नाती अपन बल्ला जा हुआ तो बहुत हम कोइले बोलबे ना करना अपना संस्कारी शिष्टाचार बनेला तारा निक बनेला ई जौन हा जौन केहू ना भराही में लगा त झुलू जा वो बड़ी मत लिया जो तंतर नाती मार हम बियन चपले से अभी छिनाते नहीं खेल के आ जाए खा लिए खा के मम्मी जी कहता नहीं कि हमनी के परंपरा चलेला बाबा जी लेके गई रही मम्मी जी चलेला परंपरा ठीक कहते ई कहत नहीं कि जाना त नो कि एक ई सब कोनो के न जन्नो भौजाई नहीं लगे से त कहेला का कि जनो हमई छोट हई भौजी कहत चलेला ना जान जी। के हमरा के कहिया सा आई हो मैया हमर तो शुरू लागे नु त मजाक करे खातिर कहेला कि हम त छोट हई ते में से बड़ हई ओइसे जानता कि सब तरीका के बेरा करिया सा
अच्छा जाए तो लिया जो लेकिन देखी है बहुत बदल है राजावा त राजावा बदल तो पिटाइबो करी हम ना का बोली बोलस ना तो फिर तू जनी है बता दे तनी हम हां चलेंगे बोली बोल दी हम नहीं की हां तो ध्यान दी हले चाचिया जाते बे चाचियों का पता है जाती अच्छा वो हो जाती है हां तो कौन ना है लकी छोटे हां तो देखिए सब ढेर तू देखत नहीं हम चढ़ाक बनत खा के घूमत फिरत आई बनी हो जाए ही हो तो तनी तनी मजाक करने से त का हो जे रे काहे के घट जाइए एकरा में से हां घट जाई हां आ तू करता त ठीक रह भेज दे तनी अभी बखोरना बके बाके घर में तेरा पटक के बहुत डर लागेला ओकरा से हमरा हां जाता बनी ठीक बंद कर दिए ठीक बा बड़की माई ए बड़की माई का हो रे चलो हमने कॉल चलो भौजी। कॉल तेरा बड़ा सुंदर लागत रे भौजी नजर रघु बेटा के देख निमन से खेलाइए जगह ले ना तो लागे फेंक छोटकी चाची छोटकी से चाय रघु बेटा के दिखाए खातिर पहिरियो ओढ़े ले वाली ना देखो ना नए का सूट निकलनी है अच्छा लगता नु मस्त आया ना तो कुत्ता घुस जाए घर में अजी आगा आगा तबे हम बुझाई आइए गई तुम आइए गई चलो चलो लोग ना लगला कोड़ी दीदी लाल लाल में पहन के गोल लगी अन्ना तू है बड़ा वाली का शादी हां तू बड़ हऊ पहले ना बाद में वो बड़ न बनी पहला ही आइल बड़ी बोले तका लेकिन छोट कुछ भी कर छोटी चुकी बड़ी जी अम्मा जी मुंह ना देखाई तो हमारा के बुझा जैसे कि भौजी कर लागे नहीं तैसे मुंह देखा तो गोती में निकाला जाए के बा कितना नीक पानी जी सुंदर पानी भौजी संगे बीच में नहीं खेला तो हमारा के यत कइले रहले जे ना रहन न चल अजी बुझी जी अगर हमरा घरे नहीं खिया उतना ही बुझी आवत नहीं यहाँ के खिया नया नया खून छीनता नहीं अरे बाप रे बाप बदल जानी नहीं ना आई भैया बड़ी सुंदर बहू करे पर लाइन मारत नहीं आई बड़े का भाई लाइन मारो चल अच्छा चलो भौजी चलो हो चलो ए रेड को भौजी चल ए मम्मी जी हमरे हरी हरी चूड़ियां में थी साड़ियां मंगा दीजिए देखिए कितना नीक लागत है आगे बैठल महारानी का इंतजार करते ना तो मने एथी लगा के बैठल बारे आसन दे रे ए भौजी लोग के खेला मम्मी जी सुनी ना करे कि अचार हटा दी हो कनिया तू ना भौजी के कॉल लो हां घर में कनिया बड़का पटरा लगनी हमार कनिया छोटे न हो गइल बियाह हम बैठा दी फान के बढ़ जाई फान के बढ़ हेने घसक एक मिनट ठीक से ठीक है भौजी का कुछ गिराई हम छोट भौजी बढ़ हां हो जा हाला मत कर निक से गिरा से गिरा दे नहीं अडेर ना लगला हम खेलत रहनी नहीं घर में कनिया हे थी दीदी जी हम कनिया भौजी की हरी हरी चूड़िया मांगा दो सजना आई गइल सजनवा ना की हरी हरी चूड़िया मांगा दो सजनवा आई गइल सवनवा ना की हरी गइल सवनवा ना की आई गइल सवनवा ना की हरी हरी चूड़िया मांगा दो सजनवा आई गइल सवनवा ना की के कोनो ये कोई बावे खोल के खेला लोगी खोल के खेला रोजाना तो ना अपन लइका के कि आ जाई तो देखम तो कौन तू देखावतिया हमारा से हमन के देखी जा के भैया बड़ी खुशी है शिवानी आराम से हमरा घरे होय रे लेकिन हम डर निकलत कनिया नहीं को तो ऐसा लगी जी दीदी ए भौजी मार हम पानी रोक ले हो ए मम्मी जी काहे की तिया जन सिखौनी हां हरी हरी दलुआना तोड़े गइनी बाग बगिया ए हरी की हरी हरी दतुआना तोड़े गइनी बाबा बगिया ए हरी की हरी हरी दतुआना तन छोटा के झुलनी टूटले हरी की हरी हरी दतुआना
बोला भौजी के झूला था आइलन नाती आइलन का हो गइल भौजी यही से कहत रहला उ में सब कि राजा छेछर हटे पहुंचिए जाई देवर नहीं हमार देवर हइस रे भौजी के तब तार लगी भतीजा है ना अरे सत्य माने कि भौजी के झुलावे खातिर ले आई न तो तोर दांतवा एगो तुरले बेगवारी तोड़ दे जाना ले भैया भेजला सब भैया भेजला सब तोरा के जाना नहीं की कहो तनी जी दीदी गीत गावा ते झुले बे मार लगा माफी अरे दीदी हाँ? तने हम लोग झूली जा अच्छा अच्छा झूला लेवे दा हो कने झूला लेवे नीमन में झुलाई है आराम से अरे धीरे धीरे झुलाओ मतिया एकदम छेछरा सही में छेछरा खाली मेरा में घुसा रे बड़की माई चलबे तो छोटा तर हां मार कर अरे माई देख अरे मतिया यही खाती आवेला सही में लतखोर हटे जाने जाने सब के तबाह करिए दिन भर जानत है सुना है अब खेले लगी हो सब कोई पारा पारी खेला जा आओ ना नहीं बैठ जाइए अब ए बुची हां सब कोई एक एक खेल ले वो कह के चलल जाए हां ए बड़की मैं तू आ चाची हां अरे चाचा हमारा कब खेलइया आयो मैं चलिए दीदी हम लोग झूला जाओ चलिए ना मनिया से ये जी हम कैसे बैठी बैठ ना हो चाची देखिए गाओ कन्या झुलाओ दीदी गाई जोनो सावना बड़ी से भीजेला जो पड़ियाए भोला किरोनो जोनो सावना बड़ी से भीजेला जो पड़ियाए भोला मजा आता जो पड़ी पतो झुला दे कमी के झुलू मनई हरवाए होला की होला झोपड़ी छोड़ी जाई मनई हरवाए होला किया हो गौरा झोपड़ी छोड़ी जाई मनई हरवाए गौरा किया हो गौरा किया हो गौरा मारे लीला हरियाए गौरा किया हो गौरा गंगा मैया मारे लीला हरियाए गौरा किरणु जोनु सावन बरसे भीजेला जो पड़ियाए भोला किरणु जोनु हाउ गीत कैसे ह कि हमरा नैहर से आइल बा मिठाई पियान गइनी पियाना हमारा नैहर से आइल बा मिठाई पिया गोइनी पर के मैं झूले ले पियाना छूट जाला रोई पिया कैसे ते गीत कैसे तरह है हम भूला गल बनी आ हो छोट को कनिया अरे बड़की मैं हट हम के झूलू जा हां खेल सन तहन खेल सन तहन के मन रह जा बैठ अरे चाची तो झूल ली हबा ना आउ ना रे गाय ना बैठ बैठ गावा लोगी तू लोग देखा तर लोग हमें क्या भूल के अब जाना तनी जी दीदी हम तो भुलाइए तनी कि हम ससुरा में बानी मार मुंह से कुछ बक हमर मुंह हमर बार-बार घुघुटवा गिर देखो हमनी के ना ई सोचे नहीं सके पतो ही आइल बड़ी सन तो कनी के बैठी। शौक श्रद्धा ना पूरा होके जानलू का नाम है के जीरा हो अजी मम्मी जी के सब जरे लीसन ए मम्मी जी हमरा के हरियर रे चूड़िया ना आके यहां लेखा दीदी लेखा साड़ी आयो किन देन ए दीदी नहीं, अच्छा नहीं चलन तो हमरा के लिया चलन जानी बड़की भाई छोटे मोटे हाथी रे लाले से बारिश बड़ी सकत में निकल आगे से झूमत जाले बाबा के दुआरा हाई रे सावर के मारे हाथ
बेटी तोर दांत टूटी सिवानी है ऐसे वाली बेटी रवा के गीत नहीं है धा बड़ी मेरा बैठा बैठा के सावन सासुर के तना गीत ना जलाई गीतियन में हां बहुत हां बड़ी सावन के लग लाए बहुत अथु हटे जाना तनी बड़ी याद कर ले रानी मम्मी जे कबली आवते ना रानी झूला खेले के हां वाला गीत कैसे जी जौन हम कुछ राजा गवले बाटे झूला हरी हरी चूड़िया आहो तो मोबाइल के गाना तुम्हें सब ना सुने लो लोग नहीं हमने सुने नहीं सन हमने के बड़ा चलत रहे वो सब दो गावा जा दूगो एक गोल उठावे पिया में दिल याद मोती झील से जाके साइकिल से ना पिया में दिल याद मोती झील से जाके साइकिल से ना जब से मेहदी ना ले आई बतो के जवना ना जेवई बो जब से मेहदी ना ले आई बतो के जेवना ना जेवई बो तोहरा जेवना पर बोल दे भाई राम पिया के तनो लग दाम पिया ना तोहरा जेवना पर बोल दे भाई पिया के तनो लगी दाम पिया ना के गावा लोगी ना नहीं के बुझात तो दो ये गुल तगावत बजी दे तू पकड़ तब गावा जा गाई गाई असैया सारे ले ते याद मोती झील से जाके साइकिल से ना सैया साड़ी ले याद मोती झील से जाके साइकिल से ना सारी ना ले आई बजब से जेवन ना जेवई बजब या साड़ी ना ले आई बता कैसे जिया ना सोवई बसैया से जिया पर बोल दे भाई राम पिया के तनो लागी दाम पिया ना दोहरा से जिया पर बोल दे भाई राम पिया के तनो लगी दाम पिया ना सैया टीका सैया टीका और बाबू हाला कइले बन खाना खाती कतना देर खेलबी सभी झुलुआ रे गोजा में कर लिस्ते हूं हाला माने ओकरा आते तो ओकरा नहीं कहबे के झिलवा खेले गए से त टाइम अब ये कइल बड़ी तू अब ये के झूठ बोल भावा देखे नी भावा आय भावा देखे नी तना देर लागल पीछे पीछे आ गइल अरे मेरा लगा झूला दे बाबू गरम बड़ता है झुलाव लोग कते कनियावा के झुला दी रउआ बिना उदासा रहनी कनिया झूला द एक संगे कनिया आ दुल्हा एक संगे बैठ जा हम झुलातन हटी जी हटे अभी छोटा बनी बैठ बैठ अरे कनियावा जोर अरे कनियावा जरा तन खेल आई खेली ना खेली जा खेली ना ना मर्द मेरा बैठ झूल ले मन बता झूल अजी हम अजी तू गाधा के जलन छोड़ा ली कनिया संग खेली भई जी ना हम कैसे बोली अब भौजी भीतर ना भैया नु आई संग खेली आई तनी संग खेली जा आई बाबू कमाई करत तो बुझाबू चुराई बैठा के मान करा सब बेटा के लगी डर अबे से झुलवाई है पिया साड़ी ले याद मोती झील से जाके साइकिल से ना सैया साड़ी ले याद मोती झील से जाके मोहिल से ना सारी ना ले आई बताव के जवाना ना जवाई बजब के साड़ी ना ले आई बतावल से जीवना जवाई तोहरा साया पर बोल दे भाई राम पिया के तनो लागी दाम पिया ना तोहरा साया पर बोल दे भाई खाए पिया के तनो लागी दाम पिया अब बाकी कुमार पर घूमल नहीं के खेला ले काजी झूला ना हो भोजी संग मजा ले ली पूरा खेल के झूलवा खेल इनसे से कहत नहीं कि मत लिए कि आप बहुत राजा भैया खेल के ढकल के गई होता जोर से फेंक देले हरे ना आई ले एक रे आके ढकल दे हम कहत नहीं मन कैसे सकत है तो बने ना भेज रहा हूं चल रे बाबू बला बता ना आई झने जी का बता तो तेरी लौड़ ले ले हां बूढ़ा चलो हो ए उतर ले ले उतर क्या खेल रे ए भैया हमरा के झूला दो आई कनेवा जरा खेलनी बैठ के खेली ए भोजी कनेवा जरा खेली ए राजा भैया आवा हमरा जरा खेलला खेल जो खेल बहन जरा ना खेल झूलावा ए बैठबा है पाक अजी मम्मी जी चली खाना बना देना तो वो सब देखी सियाए लागल जा गोदिया में बोले ना नहीं खाए भौजी तू मजाक करे लगलू आई जी ना नहीं मुची आई रोक दे छन के रखत नहीं ठीक ना आई जल्दी इंतजार करत तड़े जा बाड़ू हो कौन है के बार खाना मत बनाई है हमार जी जा तनी गोला पा खड़ा बैठे खड़ा देखे ओजी के भंडारा बोजी के खाई बोई तो रात के मुझे रह हां हां रात चली पूरा का हम ना जाए खड़ा मखाड़ा में झगड़ा रहा हो जी फालतू में झगड़ा एक नंबर के हई
झगड़ा काहे को हो जाई देखब हम गांव से अपन की झगड़ा का करे भौजी काहे कती खुद दिया त कि नहीं अहिर के बेटा हुए अहिर के बेटा हुए खुद तो कूदिए जाए लोग। हां तो खून अहिर कहिए गरम बाज जाई क्योरी के करे त ना ऐसे हमने के जाए के तनी हाथ हम कब को फरिया लेला नहीं के जाए के हमने के जाए मम्मी जी से तार जाकर काला से नहीं जाए कहां बिया अपना मन के नहीं। करी अपना मन के झेर करे के बताओ बड़ाओ के ने बिया के बड़ाओ ना उ थोड़े मना करी मत बना यार मुझे के खात के पहले बरे जातनी भोकरिया डोरे अरे एक जात नहीं हम आगा खड़ा मेरे उजिगा गोलवा पर अरे आ सजली बेरा बहुत दिन राती के ना आई बताई कुआरे के बात बाटे देखो कब का? आधा घंटा की रात में देखो 2 बजे भोर तक चलेला उजिगा ना रह तो मजे ना आई मजे जब मैंने तू हेती कर जाता वो जाई ना एगो दुगो हमू फरिया ली और ये रहना कि तुरले रहो गरी मुकेशवा के हाथ हां गलती पटका के रहे उ न की गलती दाव लग रहे पटका गेल धर बाज टूट गेल हम हमर का दोस्त हमनी के भरे के पड़ला के कितना झगड़ा कइलसन ना जी नहीं के जाए के कुआर के बात बाटे पहले के बात अलग रहल अब के बात अलग हो गई जान तरु जाके तुर देला सोकर हाथ का हम तरी के जुलवा के लगा नहीं तब बेचैन भई रहनी घरे चला रोवा का करे जाई बताई ना बच्चन चल बोल के अपना जाए खतरा झूठ बोल रखा कि बाबू चिल्लाता आइने तो कहता कि हम का जानते नहीं हम तो कहने के लेके गइल बारे तो ये बस खेल के इनतिया कम झूठा बोल मार तो हम तो जाननी है कि तू ए तरह बिना त बाबू के लगा देनी हां बाबू के हम जान रहे बाबू हम शौक होत रहला पहले ये तोरा जान ले एक वाल कहियो रोकेला ना साथी कोई मजा खा हां त ऐसे नहीं जने बुझाता उनी चल देतरी आवत 4 घंटा पर ना रोकेलन तो आ वही तरह करो के बनावल चाहतरी हां क्या कर के रोवा का चाहता नहीं जी तो हम मर्दाना नहीं कि मेहरारू हई सास निया ना मम्मियो जी हमरा के धक छाप छुप के घर ही में धक जाता ले रहा चाहेला वे चाहेला हां एगो दूसर मर्द बना सके मेहरारू के कहत न सके हम छूट दे हेने ले जे होने ले जेबे एगो यहां के मानी दिन भर बियाह हो गइल तो मेहरारू घर में रहो काहे कोई ना लोग खेले छोड़नी है ना चुप रहिए हो गइल हमर सखी के मर्द तो हमेशा फिल्म देखावे कहां लेके जाना जाई नती जाई एकरा अपन जुआ खेलाला से समास बा बियाह कइले इतना दिन हो गइल एको बेर हमरे के अपने संगे कबो परलरो में ले गइल देख बानी ले दोसर सास वैसे ना हिले देवे से लेके तोर बाप ही ऐसा ना रहन तोरे लेखा हमो जानते नहीं कि ओकरो सारधा हमरे लेखा बरुए ऐसे कहीं ना घुमा दे जिंदा बने तबे ना तो बाल बच्चा हो जाए ए तो अभी उम्र ढेर बटे घूमे अभी उम्र भागल जाता है हां उम्र भागल जाता है तो ओकरा कह के लइका बता कहां जाई ऐसे अभी जाके घुमा घामा के जहां मन करता घूम लसन अभी चले बाल बच्चा अच्छा तो ए बेरा भर हम आई ना ए बेरा हम जाते नहीं आई भोरहरिये में घोर हरिया में ना त घोर तू हम जान जाइयो कह देता नहीं देखो तनी एगो बात ना मनी चल देनी तरे तो भेज हम बाबू के लाठी लेके जान गए जान जाइए अरे चबिया ले रे तू अरवा के चबिया जी के दे दी है बाबू के तोरा के दी ना सुनब रहुआ आय ना साल भर के परब कच्चा करवाओ तनी जाए तो छोड़ दा लइका हम सन ना जहसन खेल कोनी तो जब यहाँ के रहबे ना करब तो खीर पूरी सब कुछ बटल में त का खाना बनी संजी के ना तो रहे दा खाली बूढ़ा ना मनिया उनका गरम में रोटी चाहिए तो दूगो गरम रोटी बना दियो ठीक बा हां ठीक है अथी कोनी के वही के संगे वही खीरिया के अथी के संगे खा लियो ना बड़की मई का रे बड़की माई चल बधरिया अरे अब भैया गइलन हो रहुआ जी का अभी से गोई ला कहत पहलवान मेन पहलवान त एजे बैठल बानो के कार से लड़ैया होई जी मेहर मौग हो गइल बाड़न भैया जान आय भौजी के देख के एकदम लोभा गइल बा एही से भाग के जाता मेहर मौक बोल का बुझाला ना हो का बोले ले मेहर मौक के करा के कहल जाए जन दिन भर घर में घुसा रहेला ऊ ना रे बड़का बाबू चिल्लातो ना रहा ना बोला के ले हम पूछनिया बड़का मेहर मौक कहल जाला तब का बड़का बाबू से पूछने के चिल्लात रह गइल जे झुलवा झुले तो कहता के कहला से तोरा से हाय रे मैं तो मेहर मौक ना कहल रे उ झूठ बोले ला खटे झूठा हटे मेहर मौक ओकरा कहल जन मेहरानु के लुगा फीचता ओकरा घर में संग संग घुसल बहुत दिन बियाह शादी होई त आज ये गइल बनी जा खारा में मेन पहलवान हेजी के बैठल बानो त के कार से लड़िहन जा सुन बाग भौजी यही खातिर हो लागल लस्सी ए भौजी का भैया फोन कइला सा तो मैं भैया के पीछे पड़ल वो कैला से बाजा थोड़े ना बाजी उससे तो पहले ही ना कुंवारे पके कोने के तोर माई थी कहां बारी ओ का घरे बैठले तोरा के बोले लसिया हम जते भाई ने बधारी त उनका भी जाई उनका कहानी सुबह रही आवे की चल बकरी ते दुगो बकरी हाकवा त पीछे से रोड पर चल बनी कोनी आम चुराए के तो तोरा के नमस्कार बड़ा मामा ने किन सिंह हमने के अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो ला वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिलेंगे बाय।